सत्कारयोग माता बलबीर कौर जी पूर्ण गुरसिख सीगे तां उन्हां दे सत्कारयोग पिता सरदार तिरथा सिंह माता पूर्ण कौर तां सत भैणां और दो भरा तां माता जी दे शुरू तों गुरसिख सीगे गुरद्वारा साहब दे नाल बड़ा प्यार सीगा बचपन तों ही सानूं ही अमृतधारी बनाया सीगा और बापू जी प्रीतम सिंह जी आए हुए तो उत्थे गुरद्वारा श्री गुरु ग्रंथ साहिब दादू साहब विखे पिछले समय तो उत्थे रहिंदे सी कदे इत्थे वड्डे ब्रदर दे कोल आ जांदे सीगे ब्रदर दलजीत सिंह आ वड्डे उन्हां तो वड्डे मेरे भैण जिहड़े इंग्लैंड रहिंदे आ परमजीत कौर उह वी आए हुए आ तां गुरद्वारे जाण दा बड़ा नितनेम सी उत्थे वी गुरद्वारा साहिब वी इत्थे वी जदों आ जांदे सीगे तां इत्थे वी गुरद्वारा साहिब जरूर जाणा पिछले दिनां च थोड़ा जिहा जदों तकलीफ आई आ उन्हां दिनां च गुरद्वारा साहिब नहीं जा सके ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਪਿਆਰ ਸੀਗਾ ਮੂਲ ਮੰਤਰ ਦਾ ਜਾਪ ਕਰਦੇ ਰਹਿਣਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਮੰਤਰ ਦਾ ਜਾਪ ਕਰਦੇ ਰਹਿਣਾ ਚਾਹੇ ਉੱਥੇ ਕਾਦੀਆਂ ਹੋਣ ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਚਾਹੇ ਉੱਥੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਹੋਣ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਘਾਟਾ ਪਿਆ ਮਾਤਾ ਜੀ ਦੇ ਜਾਣ ਦਾ ਅੱਜ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਸਵੇਰੇ 4 ਵਜੇ ਰਾਤ ਮੇਰੇ ਨਾਲ ਫੋਨ 'ਤੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰ ਰਹੀ ਸੀ 2-4 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਮੈਂ ਆ ਕੇ ਗਿਆ ਸੀਗਾ ਮਾਤਾ ਜੀ ਹੁਣਾਂ ਦੇ ਕੋਲ ਇੱਥੇ ਤਾਂ ਅੱਜ ਸੁਬਹਾ 4 ਵਜੇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਅਕਾਲ ਚਲਾਣਾ ਕਰ ਗਏ